श्रवणा शब्द सुनाय के, मस्तक धरिया हाथ। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। अनंत आदि आचार्य जगत गुरु अनंत श्री दरियाव जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य, परम वंदनीय सदगुरुदेव भगवान रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। व्यासपीठ पर विराजित रामधाम रैंडा पूज्य उत्तराधिकारी जी महाराज, आप श्री चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। विराजित आप सभी सत्संगी, गुरुमुखी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमय माता और बहनों, बहुत ही सुंदर बाबूलाल जी पारासरिया, वे पारासरिया परिवार री हार्दिक भावना सूं, गुरु महाराज री मेहर और दया सूं सप्त दिवसीय श्रीमद् भागवत कथा श्रवण करने रो बहुत सुंदर आपां सब लोगां ने अवसर मिलियो। आज तृतीय दिवस री सत्संग आपां सभी लोग श्रवण करी। देखो सज्जनों, आज कथा रे माध्यम सूं एक बहुत ही दिव्य प्रसंग आपां श्रवण करियो हो। भाव और प्रेम री बात जी प्रसंग में ही। देखो सज्जनों, भगवान भाव और प्रेम रा भूखा है। भगवान केवल भक्त रो भाव और प्रेम देखे है। वो ही जीवात्मा, भक्त आत्मा भगवान ने प्रिय लगे है। जिरे अंदर भाव है, परमात्मा रे प्रति प्रेम है, वो भक्त आत्मा भगवान ने बहुत प्यारी लगे है। भाव और प्रेम ने देख और भगवान श्री कृष्ण दुर्योधन रे घर रा 56 प्रकार रा मेवा मिष्ठान छोड़ और विदुर जी रे घर भोजन करियो हो। क्यों करियो हो? केवल भाव और प्रेम देखियो। 56 प्रकार रा व्यंजन छोड़ और भगवान विदुराणी रे हाथ रा केला रा छिलका जीमिया। क्योंकि भगवान प्रेम रा भूखा है। महात्मा लिखे कि भाव प्रेम की राबड़ी और प्रेम प्रीति रो नीर, बिना भाव री परसराम खारी लागे खीर। भाव और प्रेम वे जद तो राबड़ी भी मीठी लगे है, और भाव और प्रेम नहीं वे तो खीर भी खारी लगे है। आप कोई रे घर जाओ, वो 56 प्रकार रो भोजन बनावे और बीरो भाव और प्रेम नहीं है तो वो भोजन स्वादिष्ट नहीं लगे। और बीरे घर में झोंपड़ी है और लूखी सूखी रोटी भी है और यदि भाव है तो वो भोजन बहुत प्रिय लगे है। दादू आदर भाव का मीठा लागे मोठ, बिना भाव की भाजी जीमण वाला ठोठ। कहने रो अर्थ यही है, अपने जीवन में सत्संग रे प्रति, परमात्मा रे नाम रे प्रति प्रेम और भाव बढ़े। जैसे जैसे अपनो प्रेम और भाव बढ़तो जाए, वैसे वैसे आपे परमात्मा रे नजदीक चला जावां। महात्मा कह्यो है, नफो नहीं है वस्तु में, नफो भाव में हो। भाव विहूणा किसन दास, बैठा पूंजी खोय। जैसे व्यापारी लोग किसान कनूं धान खरीदे, तो भी धान रो तोल तो बितो ही रहे, व्यापारी ने लाभ के में वे है, बताओ। जैसे ही भी धान रा भाव बढ़ जाए तो व्यापारी ने लाभ हो जाए, और धान रा जो भाव घटते ही व्यापारी ने हानि हो जाए। सज्जनों, भाव रे कारण और प्रेम रे कारण ही तो भगवान विदुराणी रे हाथ रा केला रा छिलका जीम्या। भाव और प्रेम रे कारण ही तो सबरी रे हाथ रा जूठा बेर भगवान जीम्या हा। प्रसंग सुणा के नहीं सुणा आपां? महात्मा के, सबरी रा जूठा फल खाया, कद चोखा चित धरिया रे। लोध्या दया धर्म कद पाळी, वो पकड़ प्रभु ने वश करिया रे। तो सज्जनों, अपने जीवन में भी प्रेम वे है, भाव वे है। प्रेम और भाव री बात बताई है महात्मा। पोथी पढ़ पढ़ जग मुआ, पंडित भया नहीं कोय। ढाई अक्षर है प्रेम रा, पढ़े सो पंडित हो। दादू बाती प्रेम री, बिरला वांचे कोय। वेद पाठ पुस्तक पढ़े, पर प्रेम बिना क्या हो। परमात्मा सूं मिलणो है तो अपने हृदय में परमात्मा रे प्रति प्रेम प्रकट करो। अरे कोई प्रेम धाम में आवे, वो अपना प्रीतम पावे। कोई प्रेम धाम में आवे, वो अपना प्रीतम पावे। अरे वो अपना प्रीतम पावे, वो अपना प्रीतम पावे। कोई प्रेम धाम में आवे, अपना प्रीतम पावे। कोई प्रेम धाम में आवे, कोई अपना प्रीतम पावे। हाँ, ओ संसार है भूल भुलैया, तामें नहीं भुलावे। ओ संसार है भूल भुलैया, तामें नहीं समावे। हाँ, तामें नहीं समावे। रतन अमोलक खोई दियो रे, रतन अमोलक खोई दियो रे। हाँ, फिर पीछे पछतावे, फिर पीछे पछतावे। कोई प्रेम धाम में आवे, अपना प्रीतम पावे। कोई प्रेम धाम में आवे, अपना प्रीतम पावे। अरे वो अपना प्रीतम पावे, वो अपना प्रीतम पावे। कोई प्रेम धाम। अमृत वर्षा पिया अमर हो जावे। प्रेम घड़ी में अमृत वर्षा पिया अमर हो जावे रे, पिया अमर हो जावे। आप पीवे औरां ने पावे, आप पीवे औरां ने पावे। पर उपकार कहावे, पर उपकार कहावे। कोई प्रेम धाम में आवे, वो अपना प्रीतम पावे। कोई प्रेम धाम में आवे, वो अपना प्रीतम पावे। प्रेम घड़ी है अजब सांकड़ी, वामें दो नहीं भावे। प्रेम घड़ी है अजब सांकड़ी, वामें दो नहीं भावे रे, वामें दो नहीं भावे। पाछी फिरियां लाज आवत है, पाछी फिरियां लाज आवत है। बिरथा जन्म गमावे, बिरथा जन्म गमावे। कोई प्रेम धाम में आवे, अपना प्रीतम पावे। कोई प्रेम धाम में आवे, वो अपना प्रीतम पावे। एक भया तो घूंघट कैसा, फिर घूंघट हटावे। एक भया तो घूंघट कैसा, फिर घूंघट हटावे। पीव में प्यारी प्यारी में पीव है, पीव में प्यारी प्यारी में पीव है। जल बिच तरंग समावे, जल बिच तरंग समावे। कोई प्रेम धाम में आवे, अपना प्रीतम पावे। कोई प्रेम धाम में आवे, वो अपना प्रीतम पावे। हाँ, नैण झरोखे दर्शन ऐसा, कर दर्शन सुख पावे। नैण झरोखे दर्शन ऐसा, कर दर्शन सुख पावे रे, कर दर्शन सुख पावे। हाँ, नैण झरोखे दर्शन ऐसा, कर दर्शन सुख पावे। नैण झरोखे दर्शन ऐसा, कर सुख पावे रे। रंग महल में प्रीतम मिलिया, रंग महल में प्रीतम मिलिया। हाँ, सेजां सेज समावे, सेजां सेज समावे। कोई प्रेम धाम में आवे, अपना प्रीतम पावे रे। कोई प्रेम धाम में आवे, प्रीतम पावे। हाँ, प्रेम धाम में प्रेमी से मिलणो, ज्यांरा दर्शन पावे। प्रेम धाम में प्रेमी से मिलणो, ज्यांरा दर्शन पावे रे, ज्यांरा दर्शन पावे। के कमाली कबीर सा री चेली, के कमाली कबीर सा री चेली। निर्भय मौज उड़ावे, निर्भय मौज उड़ावे। कोई प्रेम धाम में आवे, अपना सायब पावे रे। कोई प्रेम धाम में आवे, अपना सायब पावे। बोलो राम जी महाराज की जय हो। सर्व संत महापुरुषों की जय हो। कोई प्रेम धाम में आवे और वो अपना प्रीतम पावे। जी जीवात्मा रे हृदय में परमात्मा रे प्रति प्रेम प्रकट हो जावे, परमात्मा रे नाम रे प्रति अनुराग हो जावे, परमात्मा रूपी प्रीतम ने प्राप्त करे है सज्जनों। और जिरे अंदर प्रेम नहीं है, वो कदे भी परमात्मा ने प्राप्त नहीं कर सके है, चाहे वो कितो भी विद्वान हो, चाहे वो कितो भी ज्ञानी हो, चाहे कितो भी गुणी हो, पर यदि वीरे अंदर परमात्मा रे नाम रे प्रति प्रेम नहीं है, तो परमात्मा नहीं मिले। जिरे दिल रे अंदर प्रेम प्रकट हो जावे है, वी भक्त आत्मा ने ही परमात्मा रा दर्शन हुवे है। सबरी माता रे दिल रे अंदर भगवान रे प्रति प्रेम प्रकट हो गयो हो, भगवान रे नाम रे प्रति सबरी माता रो अथाग प्रेम हो परमात्मा रे प्रति। सबरी रा गुरुदेव मातंग ऋषि कह्यो हो, हे सबरी, अब मैं तो ई पंच भौतिक चोले ने छोड़ और परमात्मा रे धाम में जाऊं और तू अठे ई कुटिया में बैठर भजन करजे। तो सबरी बोले कि हे गुरुदेव, आप परम धाम चल्या जाओ तो फिर मैं अठे कांई करूं? मैं भी पंच भौतिक चोले ने छोड़ और परमात्मा रे धाम में जाऊं आपरे साथ। मातंग ऋषि बोले, नहीं सबरी, मैं तो परमात्मा री धाम में जाय परमात्मा रा दर्शन करूं और थारी कुटिया में स्वयं परमात्मा आय और थने दर्शन दे। तो तू ई कुटिया में रहीजे, राम भजन करजे और आज सूं ठीक 10,000 वर्ष बाद थारी कुटिया में भगवान रामचंद्र जी अवतार ले अयोध्या में और वे भाई रे साथ आई। अभी समय थारी कुटिया में आए। सबरी जात री भीलणी ही। और वो इतनी कुरूपी सजनों के बीने कोई बालक देख लेतो तो वो बालक भयभीत हो जातो, बालक डर जातो। वो पूर्व जन्म सूं श्रापित ही, बीने इतो भयंकर जो रूप मिल्योड़ो, देख ही नहीं सकता कोई। और सबरी नर नारी में भेद भी नहीं समझती, स्नान ध्यान भी नहीं करती, पर वीरे अंदर परमात्मा रे प्रति बहुत प्रेम हो। तो वा कांई करती कि परमात्मा रे वास्ते वो भजन भी करती और साथ में परमात्मा तो इंतजार करती नित्य। भगवान रे वास्ते वा बेर लेर आती और कांई करती कि बेरां ने चाखती, पहले खुद चाखती, फिर देखती कि जो मीठो है वो तो भगवान ने जिमाड़ां और जो मीठो नहीं है वो या तो फेंक देती, नदी में बुहा देती या स्वयं खा लेती। अब यही मालूम नहीं कि भाई पहला बोर चाखणो जूठो हो जावे वो, पर सबरी रो तो प्रेम हो भगवान रे प्रति। ऐसे करता करता 10,000 वर्ष सबरी माता भगवान रो इंतजार करियो। और जी समय भगवान रामचंद्र जी पधारिया तो 88,000 ऋषि वी जंगल में तपस्या करता। और ये सारा ऋषि भगवान रे स्वागत रे वास्ते गया। कोई के म्हारी कुटिया में चालो, कोई के म्हारी कुटिया में चालो, पर भगवान के नहीं भाई, सर्वप्रथम मैं तो आदु भक्त सबरी री कुटिया में जाऊं। देखो, सोचो आप, 88,000 ऋषि जो सुबह जल्दी उठता, स्नान ध्यान करता और बड़े आचारी हा, बेरी कुटिया में भगवान नहीं गया और भगवान किरी कुटिया में गया है? सबरी माता री कुटिया में। सबरी कुटिया में ही नहीं, सबरी तो भगवान रे वास्ते बेर लावण गयोड़ी। कुटिया में जाए और भगवान आवाज लगावे, हे सबरी, हे सबरी, हे सबरी। सबरी दिखे नहीं तो भगवान व्याकुल हो जावे, जोर जोर सूं आवाज लगावे। इत्ते में सबरी रे कानों में आवाज पड़ी के रे इतना मधुर वचन, जरूर आज म्हारी कुटिया में भगवान आया। इत सिंवरी उत जगपति राय। मात पुत्री ज्यूं कंठ लगाई। सबरी दौड़े और सबरी ने आते देख और भगवान रामचंद्र जी सबरी रे सामी दौड़ और सबरी ने अपने गले लगा ले। जैसे एक माता अपनी बेटी ने कैसे गले लगावे, जैसे पिता अपनी पुत्री ने कैसे गले लगावे, ऐसे सबरी ने गले लगा ले। आज सबरी रे खुशी रो कोई ठिकाणो ही नहीं रियो। बे खुशी ने आपां शब्दों में बयान ही नहीं कर सकां। केवे सजनो, सबरी धरती माथे पड़ी, भगवान रा चरणों में पड़ गई। और सबरी माता री आंखियों में अश्रुधारा बह रही है और अपनी आंखियों रे अश्रुओं रे द्वारा सबरी भगवान रा चरण धोया। और इधर भगवान सबरी री तरफ देख रिया है और भगवान री आंखियों में आंसू पड़ रिया है। केवे भगवान री आंखियों रे आंसू रे द्वारा सबरी माता रा जो बाल हा, केस हा, सारा ही भीग गया। इने कह्या करे प्रेम, इने कह्या करे वास्तव में ही शुद्ध और शुद्ध प्रेम। अरे सज्जनों, दुनिया रा लोग जो प्रेम करे है, वो प्रेम तो स्वार्थ रो प्रेम है भाई। और भक्त और भगवान रो प्रेम, ये तो अद्भुत प्रेम है। सबरी रोवे और बोले, हे भगवान, मने तो विश्वास ही नहीं हो रियो कि आप म्हारी कुटिया में। अधम से अधम, अधम अति नारी, कर नहीं जाणूं मैं भगति तुम्हारी। अधम से अधम, अधम अति नारी, कर नहीं जाणूं मैं भक्ति तुम्हारी। फिर आप म्हारी कुटिया कैसे आया? सुणो हो सबरी भाव की बातां, मेरे तो एक भगति का नाता। सुणो सबरी भाव की बातां, मेरे तो एक भक्ति का नाता। म्हारे तो भक्तों केवल भक्ति रो नातो है, मैं जाति नहीं देखूं। भगवान जाति कोनी देखे, एक ब्राह्मण है, एक क्षत्रिय, एक वैश्य, एक शूद्र है। जिरे दिल रे अंदर परमात्मा रे प्रति प्रेम प्रकट हो जावे है, परमात्मा ने वो ही प्यारो लगे, चाहे वो हरिजन हो और चाहे वो ब्राह्मण हो। भक्ति जाति रो क्या करे, सुणिए मेरा भाई, बेटी सारे बाप रे भेजे जां जाई। महात्मा कहे, अरे नैमा छीपा कौन था, कुण था रंका बंका, और भक्ति समानी तां घरां मेटी कुल री शंका। अरे भक्ति और भगवान मैंने दर्शन दिया, वो नेमा छीपा कबीर रैदास सबरी कीथा पीथा इत्यादि भक्तों ने दर्शन दिया तो जाति नहीं दिया, भाव और प्रेम दिया। भगवान जाति नहीं देखे, भगवान रूप रंग कोनी देखे, बारलो रूप कोनी देखे कि बारू गोरो है, कालो है, सुंदर है, सुंदर नहीं है। भगवान तो हृदय री बात देखे कि ईरो मइलो मन तो कालो कोनी। बारू कालो वे तो आदमी चले है, पर मइनू भीतर सूं कालो नहीं वेणो। भीतर हूं मेरा भाव शुद्ध और साफ होणा चाहिए। बारू मेलो भले ही मेला कपड़ा पहनियोड़ो हो, पर बीरे भीतर मेल नहीं होणो चाहिए सज्जनों। इरे वास्ते महात्मा के जाति नहीं देखे, नर नारी रो भेद नहीं देखे, ऊंच नीच नहीं देखे, वो तो केवल प्रेम देखे है। प्रेम देख और भगवान प्रकट हो जावे। ऐसे ही सज्जनों, परमात्मा रे नाम रे प्रति, परमात्मा रे प्रति अपने दिल में प्रेम प्रकट करो। प्रेम कैसे प्रकट होई? आ सत्संग सुणनो अपने दिल रे अंदर भगवान रे प्रति प्रेम प्रकट होई। राम नाम री महिमा सुणनो अपनो नाम रे प्रति प्रेम वेई। तो महात्मा कहे कि प्रेम गली में अमृत वर्षा और पिया अमर हो जावे। और प्रेम गली में अमृत वर्षा और पिया अमर हो जावे, आप पिए औरां ने पावे, पर उपकार कहावे। प्रेम धाम में प्रेमी से मिलणो और ज्यांरा दर्शन पावे। प्रेम धाम में कुण मिले है? के प्रेमी मिले है। प्रेमी कुण? के वो परमात्मा मिले है। प्रेम गली है अति सांकड़ी और तामें दो नहीं मावे। प्रेम री गली में दो नहीं मावे है, प्रेम री गली सांकड़ी है। कहणे रो अर्थ कांई है? आपां जगत रा लोगों में प्रेम राखणी चावां और भगवान में प्रेम राखणी चावां। आपां रिपियों में प्रेम राखां, राम जी में प्रेम राखां, तो ये दोनों काम तो एक हाथे वे कोनी भाई। के तो दाम हूं प्रेम वे के राम हूं प्रेम वे। बताओ आप, पर हो गयो कांई, एक राम नाम तो कड़वा लागे और मीठा लागे दाम। दुविधा में दोनों गया, माया मिली अर कोई राम। संसार हूं भी प्रेम करणी चाह, परमात्मा हूं करणी चाहवां तो नहीं वे भाई। संसार रे साथ ठीक अच्छा व्यवहार में प्रेम रो बर्ताव जरूर करो, अच्छो व्यवहार, पर प्रेम परमात्मा रे प्रति रखो। और प्रेम प्रकट होते ही परमात्मा दूर नहीं है सज्जनों। जो जो प्रेम करियो है परमात्मा, परमात्मा दर्शन दिया है। भक्त फरीद महाराज रो प्रसंग आवे, शेख फरीद भगवान रे बड़े प्रेमी भक्त हा और भजन करता हा। और एक ही इच्छा ही कि भगवान दर्शन देवे, भगवान रा दर्शन वे। भजन करते करते बेणो शरीर है जो सूख गयो एकदम। और भगवान रे दर्शन रा बे लालायित एक कुएं रे पास बैठा हा। और ऐसो शरीर हो गयो जैसे मृत कंकाल कैसे वे भीतर है। चमड़ी हड्डियां दिख रही और बस भगवान रे बिरह में रो रिया हा और पुकार कर रिया कि हे भगवान, दर्शन देवो आप। देखो कि भगवान रो भगत है जो भगवान रे प्रेम और विरह में रोया करे है, रोवे है वो। और वो रोणो कैसो है कि वो विरह जो परमात्मा मिला दिया करे। भगवान रे प्रेम में, भगवान री यादी में रोणे ने महात्मा विरह कह्यो है। और विरह कद प्रकट वे है? दरिया हरि कृपा करी, विरहा दिया पठाई। ये विरहा मेरे साधु को सोता लिया जगाई। परमात्मा कृपा करे जद भगत रे दिल रे अंदर विरह प्रकट हुया करे भगवान रे प्रति। और विरह में वो कांई पुकार करे है। विरही भक्त भगवान रे प्रेम में, भगवान रे दर्शन री और भगवान रे मिलणे री विरह दिल। कीजो जाय सलाम हमारी राम को, नैण झुरे नित दोय तुम्हारे नाम को। कमल गयो कुमड़ाय, कली भी जावसी। अरे हाँ बाजिंद इस बाड़ी में, भंवर फेर नहीं आवसी। चटक चांदनी रात बिछाया ढोलिया, भरी भादव की रैण पपैया बोलिया। कोयल शब्द सुनाए राम रस देत है। अरे हाँ बाजिंद दाजे ऊपर लूण पपैया देत है। रतिवंती आरत करे राम स्नेही आव। दादू अवसर कब मिले ये विरहणी रा भाव। हे परमात्मा, आप दर्शन कद देवो। देखो आज रामउदार जी एक अचल राम जी रो भजन बोलियो। अचल राम जी महाराज बड़े ही अच्छे महापुरुष हुआ। वे भगवान री विरह में भगवान रे दर्शन रा लालायित वो कांई पुकार करे। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। म्हाने अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। म्हाने अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। हे परमात्मा, अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। बैठ जाओ, कोई नाच नहीं करेलो, अपनी जगह माथे बैठ जाओ। एक नाम सुन के तेरा दुनिया से मुखड़ा फेरा। एक नाम सुन के तेरा दुनिया से मुखड़ा फेरा। एक नाम प्यारे हरदम तुझको हेरा लिव लगा चुका हूँ। अरे हरदम तुझको हेरा मैं लौ लगा चुका हूँ। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। म्हाने अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। म्हाने अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। अरे मैं फेरां फकीरी बाना, मुझे दुनिया देगी ताना। मैं फेरां फकीरी बाना, मुझे दुनिया देगी ताना। बाबा, तानों से क्या शर्माना, दीवाना हो चुका हूँ। तानों से क्या शर्माना, दीवाना हो चुका हूँ। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। म्हाने अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। म्हाने अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। मुझे तेरी विरह सतावे, दिन रात नींद नहीं आवे। मुझे तेरी विरह सतावे, दिन रात नींद नहीं आवे। अन्न जल पूरा नहीं भावे, बीमार हो चुका हूँ। अन्न जल पूरा नहीं भावे, बीमार हो चुका हूँ। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। म्हाने अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। म्हाने अब तो दर्शन दे दो, मैं तेरा हो चुका हूँ। मैं आया तेरे दर पे, जाऊंगा दीदार करके। मैं आया तेरे दर पे, जाऊंगा दीदार करके। अचल राम हटेगा मर के, कुर्बान हो चुका हूँ। अचल राम हटेगा मर के, कुर्बान हो चुका हूँ। मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। भक्तों ने भी बदनाम करिया, क्यों ने मैं तेरे इश्क में प्यारे बदनाम हो चुका हूँ। मीराबाई जीं समय भगवान री भक्ति करी, तो बताओ दुनिया रा लोग कितनी निंदा करी, कितना मीराबाई ने बदनाम करिया हा, मीराबाई ने कितो कष्ट दियो हो। मीराबाई जद चित्तौड़ में रैदास जी महाराज पधारिया और मीराबाई हमेशा जाती गुरु महाराज री सत्संग श्रवण करने। तो वीं काल में राजा लोगां रो राज और छुआछूत भी बीं समय चरम सीमा माथे ही। और बीं समय जो निंदक और नुगरा लोग और जाय और राणा ने कहे, हे राणा, राणा जी, अपनी जो महलों री जो राणी मीरा है, वो तो सत्संग में बैठे, साधां रे पास में बैठे, जठे छोटी जातियों रा लोग आवे, और जो बीरा गुरु जाने वो स्वीकार करिया, वो भी चमार है। ये अपनी राज मर्यादा रे विपरीत है। और नगरी रा लोग हांसी करे, देखो, देखो, कैसे ये अपने परिवार री जो इज्जत ने मिट्टी में मिला रही है। राणा ने ये बात सहन नहीं हुई। दूसरे दिन मीराबाई गुरु महाराज री सत्संग में रवाने विया। तो राणा कहे के रुको मीरा, किधर जाओ? कि गुरु महाराज पधारिया है, सत्संग में जाऊं। तने पतो नहीं है, तू कोई साधारण थोड़ी है, तू ई महलों री राणी है। और तू बठे सत्संग में जावे, वे नीची जाति रा लोगों रे पास में बैठे, तो नगरी रा लोग निंदा करे और राज परिवार री जो मर्यादा है वो भंग हुवे है। तो मीराबाई कांई कहे, राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी। सांकड़ी सेरिया में म्हारा सतगुरु मिलिया, सांकड़ी सेरिया में म्हारा सतगुरु मिलिया। किण विध फिरूं रे आफूटी, राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी। मेवाड़ी राणा बदनामी लागे मीठी। है राणा, ये बदनामी तो म्हाने मीठी लागे है, करने दो लोग निंदा करे तो। जो भगत रा वो भगवान रे प्रेम में जो मगन हो जावे, वो फिर दुनिया री परवाह नहीं करे सज्जनों। आप देखो, साधारण लोगां ने देखां, जैसे कोई एक जाति रा लड़का ने दूसरी जाति री लड़की ऊं प्रेम हो जावे, साधारण, ये तो एक स्वार्थ री भावना रो प्रेम है भाई। फिर वो कुल मर्यादा, लोक मर्यादा बिल्कुल नहीं देखे। वो तो यही कहते हैं कि मने माता पिता री जरूरत नहीं है। वो रोवे तो है अंत में, पर कहने रो भाव ये है। तो देखो, ये एक साधारण, वो तो बहुत अति उत्तम प्रेम है। फिर वो भगत दुनिया री निंदा और दुनिया री परवाह नहीं करे, फिर तो वो बस भगवान रे प्रेम में ऐसे मोहित हो जावे कि करने दो संसार रा लोगों ने निंदा। सज्जनों, कांई के मीरा, अरे म्हारा रे सतगुरु जी रे दर्शन जाता, म्हारा रे सतगुरु जी रे दर्शन जाता। दुर्जन लोगां ने दीठी, राणा जी मैं तो दुर्जन लोगां ने दीठी। थारी रे नगरी रो राणा लोग अनीठो, थारी रे नगरी रो राणा लोग अमीठो। बातां बणावे अणदीठी रे, मेवाड़ी राणा बदनामी लागे मीठी। राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी। बोलो राम जी महाराज की जय हो। सज्जनों, आपां यदि सच्चाई रे मार्ग माथे चालां और दुनिया रा लोग निंदा करे तो भी निंदा ऊं डरणो नहीं, नहीं घबराणो। ध्यान दी सुणजो, यदि आपां सही मार्ग माथे चालां और दुनिया रा लोग निंदा करे तो करने दो। अभी आपां कुछ गलत कार्य करां और दुनिया रा लोग निंदा करे तो अपने आप में सुधार करो, यही बात है। बाकी ये दुनिया किरी निंदा नहीं करी है? कबीर साहब जैसे महापुरुषों री निंदा करी, दरियाव जी महाराज जैसे सत्पुरुषों री निंदा करी, सब भक्तों री निंदा करी संसार रा लोग। क्यों कि संसार में दो प्रवृत्ति रा लोग है, एक तो असुरी प्रवृत्ति रा और दिव्य प्रवृत्ति रा। तो असुरी प्रवृत्ति रा जो लोग है, बेरो काम ही निंदा चुगलियां करणो है। बे चोखो काम करी तो भी कमी काढ़ी के ओ क्यों काम वे रियो है? तो ये दुनिया रा लोगां रो भाव है, स्वभाव है। पर भगत दुनिया रा ताना सुण और भक्ति नहीं छोड़े है। ऐसे ही भक्त परमात्मा रे प्रेम में पुकार करे कि मैं पेरां फकीरी बाना, मुझे दुनिया देती ताना, तानों से क्या शर्माना, दीवाना हो चुका हूं। अब बोले कि मुझे तेरी विरह सतावे और दिन रात नींद नहीं आवे, अंजल पुरा नहीं भावे रे, बीमार हो चुका हूं। मैं आया तेरे दर पे, जाऊंगा दीदार करके, अचल राम हटेगा मर के, और कुर्बान हो चुका हूं। मरणो कबूल है, पर आपरा दर्शन तो करन ही रेहूं। ये व्या करे प्रेम। ऐसो प्रेम जी रे अंदर, जी प्राणी रे दिल रे अंदर परमात्मा रे प्रति प्रकट हो जावे है, परमात्मा बिने दर्शन जरूर देवे है सज्जनों। परमात्मा री धाम में वो जीव चलो जावे है। गायो है महात्मा वाणी में। ब्रही प्रेमी मोम दिल, जन दरिया निष्काम। आशिक दिल दीदार है, तांसे कहिए राम। कैसो परमात्मा रे मिलणे रो प्रेम। ये पद बड़ो सुंदर है। मैं आगे आगे बोलूंला, आप बड़े भाव और प्रेम के साथ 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 गाओला। पिया जी म्हाने कब देवोला दीदार। बिना दीदार जीव दुख पावे, बिना दीदार जीव दुख पावे। पल पल आवे वो विचार, पिया जी म्हारा पल पल, पिया जी म्हारा कब देवोला दीदार। हे पिया जी, हे परमात्मा, आप दर्शन कद दोला? आपरे दर्शन बिन ये जीव दुखी है। अरे मैं तो अवगुण किया घणेरा, अरे करता नहीं मानी मैं तो हार। ओ पिया जी म्हारा, ओ पिया जी, मैं तो अवगुण किया रे घणेरा, करता नहीं मानी हार। मेरी तरफ तुम देखो हो दयालु, मेरी तरफ तुम देखो हो। सब गाइए। आई मैं शरण तुम्हार, पिया जी म्हारा, आई मैं पिया जी म्हारा, कब देवोगे दीदार। सब गाइए। बिना दीदार जीव दुख पावे, बिना दीदार। अरे ब्याव में तो गीत घणे गावो भाया। बिना दीदार जीव दुख पावे, बिना दीदार जीव। बजाओ। पल पल आवे वो विचार, पिया जी म्हारा कब देवोगे दीदार। कर दो दूर विकार। गोपिया जी महाराज। वीरे विचार तुम करो दया, कर दो दूर विकार। समरथ हाथ सभी कछु थारे, समरथ हाथ सभी कुछ, कर दीजो भव पार। पिया जी म्हारा कब देवोगे दीदार। बिना दीदार जीव दुख पावे, बिना दीदार जीव दुख पावे। पल पल आवे हो विचार, पिया जी म्हारा कब देवोगे दीदार। भवजल ऊंडो डर घणो लागे, हरकत जीव हमार। चरणां री ओट जोड़ अबला को, चरणां री ओट करजो भव जल पार। पिया जी म्हारा कब देवोगा दीदार। साहिब कबीर तुम सुख रा सागर, लीना हित अवतार। केवे कमाली काल घबरावे, केवे कमाली काल घबरावे। सुनता नाम तुम्हार, पिया जी म्हारा कब देवोगा दीदार। बोलो राम जी महाराज की जय हो। सर्व संत महापुरुषों की जय हो। पिया जी म्हाने कब देवोगा दीदार। ये प्रेमी भक्त री पुकार है, विरही भक्त री पुकार है। बिना दीदार जीव दुख पावे, पल पल आवे विचार, पल पल यही विचार आवे। विचार नहीं होया तो फिर ऐसो योग कब बणी मानव जीवन और राम भक्ति रो योग। तो काई के मैं तो अवगुण किया घणेरा, करता नी मानी हार। देखो जो भगत वे ना, वो खुद ने अवगुणी माने है। काई के मैं तो अवगुणी हूं, मैं अवगुण का पूतला और नखशिख भरा विकार, तुम दाता दुख भंजना अर मेरी सुनो पुकार। हे परमात्मा, मैं तो अवगुणां रो पूतलो हूं। देखो, एक भगत में और संसारिक लोग में कितो फर्क रहे। भगत तो खुद रा अवगुण देखे और संसार रा लोग दूजा रा अवगुण देखे। समझ गया? संसार रा लोग कहे कि में अवगुण है, ओ एड़ो है, ओ एड़ो है, वो बेड़ो है। के लोगां रे पास बैठो, चुगलियां के अलावा बातां ही कोनी। बैठ जाओ, हाँ, वो इनको है, वो यूं है, वो इनको है, तू केड़ो है? तू थारो खुद रो तो ध्यान रख। नहीं भाई, दूसरा री निंदा करणी और दूसरा रा अवगुण देखणा, ओ कांई करणो है? ओ दूसरा रो मेल धोणो है। दूसरा रा मेल ने तो धोबी धोवे भाई, क्यों दूसरा रो मेल धोवो? यानी कि वो दूसरा री निंदा करे, दूसरा रा अवगुण देखे जणा कांई वे, बीरी चर्चा करणे में बीरा जो अवगुण है वे आपां में आ जावे, ट्रांसफर हो जावे। तो अवगुण दूसरा रा मत देखो, अवगुण किरा देखो? खुद रा ही अवगुण देखो। अब आपां खुद ने तो एकदम सही मानां कि मां में तो अवगुण है ही नहीं, और जिको खुद में अवगुण देखी वो कांई करी कि एक दिन बे अवगुण मुक्त हो जाए। और जो दूजा रा अवगुण देखी वो तो ज्यादा से ज्यादा अवगुणाइलो वे। तो स्वयं रा अवगुण देखो कि मां में कांई अवगुण है, दूसरा में गुण देखो, दूसरा में गुण देखी, खुद में अवगुण देखी। वाह वाह। कबीर साहब एक बाणी में कह्यो कि औरां ने पूरा कर माने और आप ही ओछा कहवावे, तुमसे सत्य कहथूं अवधूर, वो ही जन म्हारे मन भावे। अरे जन को दीनता जब आवे, वो पद देऊं दास अपने को, ब्रह्मादिक सो बचावे। दूजा ने तो पूरा माने और खुद ने अधूरो माने। एक राजा, तो राजा कयो रे भाई ऐसे करो, गिणती करो। इस संसार में पापी किता है धर्मात्मा, अपनी नगरी में पापी किता है धर्मात्मा किता है। तो दो खेत था, कयो भाई एक तो एक खेत, एक एक खेत। बोर्ड लगा दिया मेरे माथे। कयो भाई धर्मात्मा है जिका तो ई खेत में आई बैठ जाओ और जिका पापी है जिका ई खेत में आई बैठ जाओ। राजा रो ये आदेश। अब थाने ठा खुद ने पापी कुण बतावे भाई? अब वो जिको धर्मात्मा वालो खेत हो जिको तो पूरो ही भरीज गयो। अब राजा कयो रे इतना धर्मात्मा अपनी नगरी में, हमेशा लड़ाई झगड़ा कैंका वे? पूरा खेत में बैठगा, पूरो गांव ही गी परो, छोटा टाबर, बूढ़ा ठाडा, बूढ़ा ठाडा किन केवे? ठाडा, ठाडा जिका गी परा जिका, ठंडा वेगा जिका ठाडा। तो बूढ़े लोग वे भी सब चल्या गया बुढ़ने। अब थोड़ी देर वी और एक संत आया, बी नगरी में ही रहता और जंगल में बैठ रहता और भजन करता है कुटिया में अलग। वे आय परार जिका खेत में लिख्योड़ो एक पापी कुण कुण है, बी में बैठ जाओ, बी में जायर बे एकला ही संत बैठा। राजा कयो महाराज, असली धर्मात्मा तो आप ही हो और आप स्वयं ने पापी कैसे मान रिया हो? तो वे बोले कि तिल तिल रा अपराधी हूँ, रत्ती रत्ती का चोर, पल पल का गुनाहगार हूँ और बख्शो अवगुण मोर। मैं तो पल पल रो अपराधी हूँ, यानी कि मैं भगवान रे घर रो तो अपराधी हूँ, ऐसो जीवन दियो, इतनी कृपा करी, और फिर भी ये कई बार मन है, ये परमात्मा हूँ हट और संसार री तरफ जातो रेवे। मारू मोटो पापी कुण है बताओ? संत स्वयं ने पापी माने तो महात्मा कयो रे, ए सब फर्जी है, धर्मात्मा वाला खेत में बैठा जिका। असली धर्मात्मा तो महाराज है जो खुद ने पापी बता रिया है। अवगुण खुद रा देखो भाई, दूजा रा मत अवगुण देखो। तो महात्मा कहे, पर यही बात हुई है कि मैं तो अवगुण किया बहुतेरा, करत नहीं मानी हार, और मेरी तरफ तुम देखो दयालु, आई शरण तुम्हार। फिर भी आप दयालु हो परमात्मा, आप मारा अवगुणा ने बख्शो। महात्मा कह्यो, गुण तज अवगुण बहुत किया, तुमसे नहीं छाना, और मेरा छिपाया दाता नहीं छिपे, आप तो घट घट री जाणा। अरे अठे कुण धर्मात्मा है? दिखे कोई धर्मात्मा? कोई बिरला संत ही है जो धर्मात्मा है, वरना तो आपां तो पाप रा पूतला हां भाई। तो कहे, विरे विचार तुम करो दयालु और कर दो दूर विकार, और समर्थ हाथ सभी कुछ थारे, आई मैं शरण तुम्हार। मारी बिरे विचार और आप मारा विकार है जिका दूर कर दो और दिल ने पवित्र बना दो। भवजल ऊंडो डर म्हाने लागे, थरके जीव हमार, चरणा री ओट जोड़ अबला ने, कर दीजो भवजल पार। ऐसे प्रार्थना करिए। साहिब कबीर तुम सुख रा सागर, लीना हित अवतार, कहे कमाली काल घबरावे, सुणता नाम तुम्हार, पियाजी म्हाने कब देवोला दीदार। ठीक है, एक और बोलां। चलो, एक मैं विरह रो ही भजन बोलूं, कल बोल दूं आपरो आप पढ़ो। चलो देखो, बड़ो ही सुंदर भाव है। रामोतार जी रो। अब मैं एक म्हारे मन में आयोड़ो वो भजन बोल दूं। रामोतार जी री तो मांग दूजी, ओ भजन थारे बठे आवां जण बोलां। ठीक है? आओ एक भजन आपे विरहे रो और बोलां। आंखड़ल्यां री पंथ निहार निहार, जीभड़ल्यां छाला भया, राम पुकार पुकार। अरे थने बूझां रे पंडित जोशी, म्हारो राम मिलण कद होसी। थने बूझां रे पंडित जोशी, म्हारो राम मिलण कद होसी। संत बाजिंद जी महाराज घने जंगल में बैठा हा और नेत्रों में अश्रु धारा बह रही है और परमात्मा रे विरह में रो रिया हा। इतने में एक पंडित जोशी पोथी लेर आवे और बाजिंद जी ने कहे, अरे भाई, तू रो क्यों रियो है? कांई हुयो है? कांई थारे घर में कोई री मृत्यु होगी है? कांई थारो मित्र नाराज हो गयो है? बता, कांई थारो कोई मित्र जंगल में गुम हो गयो है? तो रो क्यों रियो है? मैं वो पंडित हूं जो आगे री और पीछे री बता दूं। तू कुछ भी पूछ ले, मैं थारे प्रश्न रो उत्तर दे देऊं, मैं भूत भविष्य री जाणूं। तो बाजिंद जी भी पंडित ने यही पूछे, थने बूझां रे पंडित जोशी, म्हारो राम मिलण कद होसी। थने बूझां रे पंडित जोशी, म्हारो राम मिलण कद होसी। म्हारी आंख फरूके बाईं, संत मिले के साईं। म्हारी आंख फरूके बाईं, संत मिले के साईं। मेरा पिया परदेसां छाया, मेरा पिया परदेसां छाया, किण बैरण ने भरमाया। थने बूझां रे पंडित जोशी, म्हारो राम मिलण कद होसी। थने बूझां रे पंडित जोशी, राम मिलण कद होसी। म्हारी रोई रोई अखियां राती, म्हारो तन दिवलो मन बाती। म्हारी रोई रोई अखियां राती, म्हारो तन दिवलो मन बाती। मेरा झुर झुर पींजर छीना, मेरा झुर झुर पींजर छीना, ज्यूं जळ बिन तलफे मीना। थने बूझां रे पंडित जोशी, म्हारो राम मिलण कद होसी। थने बूझां रे पंडित जोशी, म्हारो राम मिलण कद होसी। उड़ उड़ रे ऐसे विरही प्रेमी भक्तों री पुकार सुण और भगवान कृपा करे है निश्चित ही। ऐसे ही विदुर जी रे दिल में, विदुराणी रे दिल में जैसो परमात्मा रे प्रति भाव और प्रेम हो, परमात्मा रे नाम रे प्रति, परमात्मा रे प्रति, साधु संतों रे प्रति, सत्संग रे प्रति ऐसो भाव और प्रेम राखां, निश्चित भगवान री अपणे माथे कृपा होई।